हमन जाए बर निकल गे हन। देखो, तीन ऑटो लगे, सॉरी, चार ऑटो ना। कुहू भी हवे। हमन ह चार ठन ऑटो में जात हन। ए, वो देख ऑटो। अउ एक ठन ऑटो। जय बजरंग बली। जय बजरंग बली। ए रे। आओ, आवा तू। वो देख ठन अउ गाड़ी, सॉरी, ऑटो आवत हे। अब एक तो पीछे में संगवारी हो, जीजू मन बैठे हो दे। हेलो बोलो, हेलो। हेलो, दिखा जीजू। चल, वो कपड़ा चले, जा चेंज कर। अच्छा दिखा देगा कपड़ा, तू बात के। तो आज मिलथन, चलो, बाय। हमन पहुंच गए, देखो। भूमि। ए तो मोर बैग ए हरे। इतना झन आन, बाप रे। दीदी, हाय दीदी। एक लइका सो गे। पानी के कोन धरे रे? पहुंच गे हमन ह। संगवारी हो, इतना सारा जीजू खड़े अउ अलग से एहतियाती लगाया हे। अरे, मोर बस नहीं बने। हाँ, एकर बस नहीं बने। यहाँ दे इतना सारा बैग, वहाँ दे जीजू। ओ दे ट्रेन आवत हे, ए नो हरे, ई हरे, नो हरे। कहाँ जात हस छाया? एकन के भाषण चालू हो गए, देख सकत हो। यहाँ तो हमर के पतरी वतरी जोराए। ये देखो टिकट। फोकट में नहीं जाना ना, गलत मत समझो। अब आगे, फोकट में नहीं जाना। हाय बोल दे, हाय। हाय पीयू, राधे राधे पीयू। कान के, कान के, कान के। नहीं। पागल जैसे करत हे मैं। इति खाबो, इति खाबो, बोले, वो नहीं पूछे। गोली, गोली, भेल मुड़ी आ गई। 50 दे, 50 दे, 50 दे। भेलपुरी, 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 भेलपुरी। गाना तो भाई के भाई के गाना के लिए। ए, साइड हो, साइड होते हैं, साइड होते हैं। संगवारी मन ह भेलपुरी ले हे। आयुष अकेला अकेला खावत हे, बेचारी नोनी देखत हे। वहाँ दे, ओला खट्टा लगिस हे, खट्टा लगिस तोला। ए मला देखो, ए मला मैं खाऊं। वहाँ दे, बादल हे, भैया। आय जीजू, ऐसे लायक है। बस ना, वो ये दरवाजा, फुल एंजॉय। मैं भाई ले ला। सुन, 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 बरसात की सुन, पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई। जुल्मी मेरी जान। इसलिए खट्टी मीठी बेल, इस जंगल में हम दो शेर। हेलो। फोन करना भैया। बोल ना। लेके, लेके जाओ। तो सब जना सुते के अभी तैयारी करत हे। देखो, यहाँ पिया चद्दर कतरी निकालत हे बे, अउ भाई सुत गे हाथ, अउ भाभी भी सो गे हे, भूमि भी सो गे हे, ये जगह हेमा सोरिस हे। अउ यहाँ पास में सो हूँ, मस्त, एकदम ठंडा लगत हे। अउ अभी हो, रात हो गए, खाना पीना हो गया, बस सोए के तैयारी चलत हे। ये दे, मैं सुत गया, अब मैं हंसान सुत गया। संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताना। अच्छा लगिस तो लाइक, कमेंट, शेयर कर दो। ठीक है, बाय बाय। तो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।